जय श्री कृष्णा, राधे राधे। या धरती माता री है जो उद्यापन री है जो विधि बताई रू हूँ। सब जणा रा है जो फोन आवे, मैसेज आवे कि हम धरती माता की कहानी तो ले ली, व्रत तो ले लिया, अबे उजमणा कैसे करे, आप उजमणा की विधि बताओ। तो अणी लिए है जो आज है, आज जो कहानी हाणी कई नी कही, और है जो सब उजमणा री विधि बताई रो धरती माता रो है। कोई 1 साल हंकरातु लेवे, कोई 6 महीना करे, कोई हवा महीनो करे। जो मैं है जो 7 दिन री विधि बताऊंगा हूँ, 7 दिन करते ही ना आपने यो उजमणो करनो है। तो यो है जो देखो उजमणा री सब विधि बताई रू है, अणी प्रकार है। आज आपने सबने है जो उजमणो करनो है, धरती माता री बात कही। ये देखो सब पहला तो अपने एक लाल कपड़ो लेनो, लाल कपड़ो लेन धरती माता माथे है, यो देखो मैं धरती माता माथे बिछाई दो और या कहानी केवो, उजमणो करो तो सब है जो धरती माथे ही बेई करजो। और जणी नी बेवा, हाँ, तो छोटो स्टूल ले ले, टेबल ले ले, पण केवे धरती माथे है, हाँ, जो नी बेवा तो मजबूरी है तो बेई सको मुंडी माथे, कणी माथे, और आप है जो उद्यापन कर सको। तो अणी प्रकार है जो यो देखो मूं बताऊंगा विधि विधान हूँ, आप ध्यान लगाई अने देखजो। ये है जो अपने है, आज थोड़ा चावल लेना है, अणी लाल कपड़ा माथे है, आज हाथ्यो बनावणो। यो देखो हाथ्यो बनाई रू हूँ। यो अणी प्रकार हुए जो अपने बेई, हाँ, अने पारो हाथ्यो विधि विधान हूँ बनाई देणो। यो हाथ्यो बनाई दीदो है। अबे हाथ्यो बनाई ने अपने कई करनो है, गजानन जी वे तो गजानन जी बैठावो। सब पहला जो मुंह है, जो देखो यो अणी प्रकार है। हाँ, जो गजानन जी तो है जो होपारी ले लीधी है। हाँ, होपारी रो तिलक लगाई, हाँ, रोली मोली लगाई, अने बांधी दा, गजानन जी रो आकार बनाई दा। यो है जो अणी प्रकार है। तो आप ही है जो अणी प्रकार बनाई लीजो। पूरी है टेम, आप देखोगा टेम लागे, टेम लागे करे, तो आप है जो विधि विधान हूँ आपने उजमणो करनो वे, तो यो पूरो विधि विधान हूँ पूरो देखजो, ये गजानन जी री स्थापना वे गई है। आज अबे अंडा माथे है, ये थोड़ो सो गुड़ चढ़ाई दीदो, गुड़ री डड़ी, ये चावल चढ़ाई दीदा, या मिश्री रखी दीदी। अने अबे है, आज अपने कई करनो, यो सब करी काढ़ियो आपा। तबे है जो छिंडकार धोब ले लेनी धरती माता रे, तो धोब बहुत जरूरी है हर काम में। धोब कहानी को तो धोब लेनो, उद्यापन करो तो धोब लेनो। यो दो बार मैं छिंडकार दे काढ़ियो, चुको करी काढ़ियो है। अबे अपने कई करनो है, आज धरती माता री बात केवा तो 1.25 किलो ही है। आज जो हरिया मूंग लेना, ये तो मैं बतावा रे लिए है, कोई चार कटोरी में थोड़ा लेवे, कोई कई लेवे, ये जो मैं थोड़ा सा बतावा रे लिए लीधा है। ये जो सीजन रे हिसाब हुए धरती माता तल्ली है, ये मूपरिया है, आज छिलका वाली लेनी। मारे घर में छिलका वाली अबार मौजूद नी ही, तो आपने बतावा रा खातर ये जो ये सिंगदाणा लीधा है, मूपरिया छिलका लका, और ये चावल लीधा है, ये चावल, ये बेचारी भी गया है, या मिश्री है जो कपड़ा पे चावेगा। तो यो है अणी प्रकार रो आप एकला करी रहा हो तो एक एक कटोरी लो, कई भी करो, कहानी कह रहा एक एक कटोरी, पण 1.25 किलो है जो सब चावे। आजकल है जो सामूहिक करे, सामूहिक करे तो वण में है जो अपने है जो बड़ा बड़ा चार डोंगा ले लेना, अन 1.25 किलो है जो सब सामग्री ले लेनी, चार ही है, और सब पूजा पाठ विधि विधान कर लेनो। ये अणी प्रकारों में चार ही रखी दीदा है। अबे है जो आपा है जो कई करांगा धरती माता रे है, हाँ, जो केवे पीलो कापड़ो चावे, कोई के हरी है, हरी हाड़ी चावे, तो अणी प्रकार हूँ मैं तो पीरो भी रखियो है, सब कुछ कीधो है, लेकिन है ये देखो विधि विधान हूँ यो है जो सीजन रा हिसाब हूँ हंकरात लेवे तो ये तल्ली और रेवड़ी चढ़ाई सको, लाडू चढ़ाई सको, तल्ली रो जो चावे जो कर सको। दान में कोई कमी नी वे, दान री कोई सीमा नी वेवे। आपरे श्रद्धा आवे जसो, कोई देखा देख नी करनो। या है, आज हमें या हाड़ी लीधी है धरती माता री, धरती माता री ये पूरो वेश है, यो वेश लीधो है उद्यापन रो, और यो मनक रो यो जो धरती माता है, आज सुहागण ही जाणी लिए यो आदमी रो भी वेश है, यो चूड़ो है, हाँ, अन यो सब है, आ जो सिंगार है, देखो, बिंदी, कांगो, रुमाल, मांग, सिंदूर, काजर, टिकी, ये सब सामग्री है, ये सुहाग री। और दक्षिणा रखणो नी भूलणो, अपणा पु कम वतो सिंगार वे, तो यो दक्षिणा रखणो है, जो अपणो पूरो वे जावे है। अणी लिए धरती माता रो यो सुहागण, ये चंपल री जोड़ी, हाँ, अन ये जोड़ा, यो आदमी री चंपल री जोड़ी, क्यों धरती माता सुहागण ही, अणी लिए यो सब मैं विधि विधान बतायो है। और है जो धरती माता रे, चाहे थां स्टील रो लोटियो लो, चाहे पीतल रो लो, चाहे तांबा रो लो, यो धरती माता रे लिए लोटियो जरूरी चावे है। ये अणी प्रकार हूँ है। आ जो सब पूजा विधि विधान हूँ बताई है। 1.25 किलो आप चार ही लीजो, क्यों धरती माता सुहागण ही, धरती यो सुहागण ही, जो ने सुहाग रो सामान सब चावे। धरती माँ है, माँ ने चावो तो आपा दे सका, पण माँ बेटी रो दान ले नी, जाणी वास्ते है। आज आपा है जो कटे भी है, जो जगह खुली जगह में जाइन करनो, अन ब्राह्मण ने दान देणो, ब्राह्मणी ने देणो, ब्राह्मणी री बेटी ने देणो, अन कंडापू है, बुलाइन कथा कहानी कहणी, उन्हें दक्षिणा देणी, अपने हाथ दन कथा हुणावेगा, उन्हें दक्षिणा देणी। अबे है, आ जो अणी वेश माथे है, कई चावे है, पीलो कपड़ो रखो, तो ये अणविंध्या चार मोती वेवे, ये चार मोती अणविंध्या, वणा रे कई छेद नी वेवे, कई एक छेद बिल्कुल नी वे, वणा में डोरो पोवा आपा करा वो नी चावे। तो ये चार ही पल्ले है, आ जो ये अणविंध्या मोती रखा हाँ, ये अणविंध्या मोती चार ही है जो ये रखा, चार ही एड़ी रखा, उड़ी रहे। और चांदी रा चार घूघरा लेणा, ये चांदी रा चार घूघरा मारे पा नवा नी है, घर मूं बतावा रा खातर घर मूं लीधा है। ये चार ही घूघरा है। आज चार ही पल्ला पे आज चांदी रा घूघरा लगावणा, नी लगावो तो रखणा। क्यों धरती माता तो सुहागण ही, तो आपा धरती माता री बात की, हाथ दन कहानी हुणी, विधि विधान उजमणो करी रा। आ तो अणविंध्या मोती है। आज बाजार में सामग्री लेवा जावा पूजा री, जठे मिली जान चार घूघरा चांदी रा होनी कोड़ू लियावणा घूघरिया। आ न जे अणविंध्या मोती वी गया चार ही। या मिश्री है, चार ही खूणे है। आज या मिश्री रखी देणी है। चार ही खूणे, क्यों धरती माता तो सवागण है, रमझम करता लगा, घूघरा पेरता लगा, रम छम छम करता लगा निकलेगा मातेश्री, है जो सिंगार पूरो लेगा, है जाणी लिए मिश्री भी चावे। तो धरती माता ने कहांगा आपा, ये जो पल्लो ले, अन के धरती माता, यो है जो आपरो उजमणो करी रू हूँ, यो आपरो उजमणो करी रू हूँ, यो जो सब है आई करी आप ले लीजो। अन धरती पे मारो आगलो जन्म में सुधारजो, स्वर्गवास वेवे आगे जाइन है जो मने धरती मिलजो। आज जो अंदर ले दो दान केणो के धरती माता, धरती माता मने आगले जन्म में है जो धरती माता मिलजो, मारो मोक्ष वेवे बटे धरती मिलजो, धरती मिलजो, पांच बार यूं बोलनो पड़े। अन है जो यूं छिंडकार देणी है, यो छिंडकार देई दीदी है। सब अचुका वे गया। तो अणी प्रकार रो आपा यो उजमणो पूरो वे गयो। अबे उजमणो व्या बाद है, एक विधि और बताऊं। आपा है जो एक देखो बड़ी बड़ी सामान तो लेवागा नी है, अन अपने है अपने असो करनो कि एक है आज एक कपड़ो लेनो, क्यों बड़ो कपड़ो लोगा तो वटे काम देगा कोई नी है। हाँ, यो गोरी अपने वत्तो वे, कम वे, छोटो सो कर देनो। और 5 रो सिक्को ले लेनो, यो 5 रो सिक्को मैं रखी दीदो है। अन यो हवा हाथ है, हाँ, जो सवा नारेर जतरोक सो है, यो लच्चो चावे, यो लच्चो, हाँ, यो सब है कंकु, रोली मोली, चावल, यो रोली मोली चावल, यो सिक्को। अबे अपने कई करनो, पण पूरा हात दन वी गया है। हात दन व्या बाद अपने कई करनो, 6 दन तो आपा कथा हुणी है, सातवें दन है। आज अपने कई करनो, पीपल रा नीचे जाइन बात केणी, अन पीपल रा वटे है। आज थोड़ो सो कुचमारी खोदी, अन अंडे है, आज यो करी, करीन विधि विधान हूँ, अन वण में दबाई देणो, थोड़ी मिट्टी हरकाई, पाछी मिट्टी हरकाई देणो, और धरती माता ने केणो, ओ धरती माता, या धरती मूं थाने मोल लेई रू हूँ, मने है जो धरती मिलजो, मारी मोक्ष री टेम है, आज मने पग देवा री जगह मिलजो। अणी प्रकार हूँ जो पीपल रा वटे जाई, आपणे सब घालणो है और दबावणो है। बोलो धरती माता की जय। अणी विधि में है कोई कमी वे तो आप है जो कमेंट बॉक्स में मने लिखीन वताई सको हो, सब जानकारी वताई सको, जसी विधि जाणू, जसी विधि तो मैं कीधी है। और अणी में कोई कमी वे, दान री कोई सीमा नी वे, कोई बराबरी नी करनी, कोई 1.25 लाख री करी तो आपणे 1.25 रुपया री करनी, आपणे बराबरी नी करनी है। श्रद्धा अनुसार करनो। कोई चांदी री विंचड़िया दे, कोई चांदी रो कांटो दे, आप समिता वो दे सको, समर्थ हो तो दे सको, नी तो धरती माता तो अणियों को आपणे खुश है, आपणे करनो। जय श्री कृष्णा, राधे राधे।